भोजपुरिया खबरी बिहार झारखंड में स्वागत बा। देखी ताज़ा खबर लेकर के हाजिर बानी छपरा से, जहां पर 12 लोग के संदिग्ध मौत होइला के बाद प्रशासन जौन बुए चुस्त दुरुस्त नजर आ रहल बा। आज पुलिस प्रशासन जगह जगह छापामारी कैलस। कई जगह जौन बा देसी शराब महुआ शराब बनाए वाला भट्टी के नष्ट करत पुलिस वाला नजर अइयन। रुआ के देखत ग्रामीण क्षेत्र में छापामारी कैलन। कई जगह नाकाबंदी कैलन, जौना में 50 लीटर देसी शराब के साथ 2 गो युवक के गिरफ्तारी भी पुलिस कैलस। और ओकरा साथे जगह जगह छापा मार करके पूरा शराब के भट्टी जौन रही सन, देसी शराब बनाए वाली जगह रही सन, पुलिस ओइजा मुस्तैद नजर आयल। ओइजा भट्टी के नष्ट कैलस। पूरी तरह से शराबबंदी के लागू करावे खातिर छपरा के प्रशासन जौन बा मुस्तैद नजर आ रहा बा। अभी 2 दिन पहले जाके जिलाधिकारी भी बयान दिले रहन एकरा के लेकर के कि जहरीली शराब कहीं ना कहीं कारण बन रहा बा मौत के। ओकरा बाद एजा के जौन पुलिस अधीक्षक बा उनकर भी बयान आई रहे। भोजपुरिया खबरे से बातचीत करत कहले रहन कि बहुत जल्द एकरा पर हमनी के कार्रवाई कर रहल बानी जा। पूरा एकरा पर निशानदेही हो रहल बा, कहाँ शराब बनता, कैसे शराब आवता, एकरा पूरा नकेल कसे के इंतजाम कर रहल बा प्रशासन। ओकरे नतीजा देखे के मिल रहल बा कि जगह जगह जौन बा प्रशासन जौन बा देसी शराब महुआ शराब बनावे वाला भट्टी के नुकसान करत नजर आवता, जाके शराब के नष्ट करत नजर आवता। और 2 गो युवक के 50 लीटर के शराब के साथ आज गिरफ्तारी भी कैला। से लागता कि प्रशासन पूरी तरह से जिला भर में मुस्तैद नजर आ रहा बा, क्योंकि जहरीली शराब से मरे वाला की खबर जो बा हर जगह से आ रहल बुए। अभी जो छपरा में भी 12 लोग के संदिग्ध मौत भई रहे, वो कहीं ना कहीं जहरीली शराब के ही संदेह की घेरा में आ रहल बा। एकरा पहले नालंदा में देखनी बहुत बड़ा घटना भई, जहाँ जहरीली शराब के लेकर कई गो मौत हो गई। तो लेके प्रशासन में मुस्तैद देखी कैसे छापामारी होता, कहाँ कहाँ पुलिस छत तक भी पुलिस चढ़ गई, घर के कोना कोना लोगन के छानबीन करत।